भगवते वासुदेवाय ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ नमो भगवते वासुदेवाय Seventh canto, chapter 8, text 19 to 22. Manasya samuchito agrato Singarvastra dalambayanakam Tadattachami karacannalocanam Spurat sadake saradumritananam Karavaala Sanchalo Kantadiyam Trikuti Mukhalvanam Tattoti Karnam Girikandaradhuto Vyattarshyanasam Anubheda Bhisanam Idisprasatkayam Adirghapivara Vivorubhakshastalam alpamadhyamam Tandransugaureshchuritam kanuruher Vishwakudanika satammakhayudham Rasadam sarva nijetarayudham Vekavidravita daityadanavam Hiranyakashipu Daitaraj Hiranyakashipuଙ୍କ ସମ୍ମୁଖରେ ଦଣ୍ଡମାନ ହୋଇଥିବା ନୃସିଂହ ଦେବଙ୍କର ରୂପକୁ ଦେଖି ସେ ହିରଣ୍ୟକଶିପୁ ଏ କାହାର ରୂପ ହେଇପାରେ ବୋଲି ଭାବୁଥିଲା। ଭଗବାନ ଅତ୍ୟନ୍ତ ଭୟଙ୍କର ଦେଖାଯାଉଥିଲେ, ତାଙ୍କ ରୂପ ଅତ୍ୟନ୍ତ ଭୟଙ୍କର ହେଇଥିଲା। ତାଙ୍କର ଚକ୍ଷୁ ଆରକ୍ତ କ୍ରୋଧ ପରିପୂରିତ, ଯାହାକି ତରଳା ସୁନା ପରି ଜଣାପଡ଼ୁଥିଲା। ତାଙ୍କର କେଶର ଅତ୍ୟନ୍ତ ଦୀପ୍ତିମନ୍ତ ହୋଇଥିଲା। ତାଙ୍କର ମୁଖମଣ୍ଡଳ ଅତି ଭୟଙ୍କର, ତାଙ୍କ ଦନ୍ତରାଜି ଅତି ଭୟଙ୍କର କରାଳ, ତାଙ୍କର ଜିହ୍ୱା ଫୁଲଧାର ପରି ଅତି ତୀକ୍ଷ୍ଣ ଜଣାପଡ଼ୁଥିଲା, ଯାହାକି ଯୋଦ୍ଧାଙ୍କର କରବାର ଚାଳନା କରି ଜଣାପଡ଼ୁଥିଲା। ତାଙ୍କର କର୍ଣ୍ଣ କାନଗୁଡ଼ିକ ଛିଡ଼ା ଏବଂ ସ୍ତବ୍ଧ ସ୍ଥିର ଭାବରେ ଉତ୍ଥିତ ହୋଇଥିଲା। ତାହାଙ୍କର ନାସାରୁନ୍ଧ୍ର ଏବଂ ମୁଖ ବଦନ ଦୀର୍ଘଘୋର ସଦୃଶ ପ୍ରତୀତ ହେଉଥିଲା। ତାଙ୍କ ସମଗ୍ର ଶରୀର ଆକାଶକୁ ସ୍ପର୍ଶ କରୁଥିଲା। ତାଙ୍କର ଗ୍ରୀବାଦେଶ ହ୍ରସ୍ୱ ଏବଂ ପୃଥୁଳ, ତାଙ୍କର ବକ୍ଷ ଦେଶ ପ୍ରଶସ୍ତ, ତାଙ୍କ କଟି ଦେଶ ଶୁକ୍ଳ କ୍ଷୀଣ, ତାଙ୍କର ଶରୀରରେ ଥିବା ଲୋମରାଜି ଚନ୍ଦ୍ର କିରଣ ସଦୃଶ ଶୁଭ୍ର ଜଣାପଡ଼ୁଥିଲା। ତାଙ୍କର ବାହୁଦ୍ୱୟ ସୈନିକମାନଙ୍କର କରବାଳ ସଦୃଶ ଅତି ଚଞ୍ଚଳ ଜଣାପଡ଼ୁଥିଲା ଏବଂ ସର୍ବ ଦିଗରେ ବ୍ୟାପୃତ ହେବା ଜଣାପଡ଼ୁଥିଲା। ଯେତେବେଳେ ସେ ସିଂହଦେବ ତାଙ୍କ ଶଙ୍ଖ ଚକ୍ର ଗଦା ପଦ୍ମ ଏବଂ ଅନ୍ୟ ସାଧାରଣ ସ୍ୱାଭାବିକ ଅସ୍ତ୍ରଶସ୍ତ୍ର ସାହାଯ୍ୟରେ ରାକ୍ଷସମାନଙ୍କୁ ବଧ କଲେ, ବଦମାସ ନାସ୍ତିକମାନଙ୍କୁ ବଧ କଲେ, ଅତି ଭୟଙ୍କର ଉଗ୍ର ମୂର୍ତ୍ତି ଧାରଣ ହେଲା ଶ୍ଲୋକ 24 ଅର୍ଥ। ସମୁଦ୍ୟତେନ କିଂ
एवं ब्रुवंस्तु अभ्यपतद्गदायुधो नदं सिंहं प्रति दैत्य कुंजरा। हिरण्यकशिपु नृसिंह भगवान सिंह रूप देखी मने मने एपरी भावुला गुणगुण कर कहूला जो विष्णु भगवान विष्णु अति आश्चर्यजनक महान शक्तिधारी शक्ति धारण करती से मते विनाश करने कौशल कर प्रकार प्रचेषा कर कौन आवश्यकता किए मो सहित युद्ध कर भावी से राक्षस असुर तार गदा धरी भगवान ऊपर एक सिंह हस्ती उपरे आक्रमण कला भली भगवान सिंहदेव सिंह सदृश एवं हिरण्यकशिप हस्ती सदृश ये आक्रमण तद्रुप भाव है आमर परमाराध्य गुरुदेव श्री श्रीमद भक्तिवेदांत स्वामी प्रभुपाद महाराज भाष्य देते उदयन बन में जंगल बेले बेले सिंह हस्ती मध्य युद्ध है भगवान सिंह सदृश एवं असुर हिरण्यकशिपु हस्ती सदृश दत्त होता हस्ती सदृश दत्त होता हिरण्यकशिपु भगवान को भय नक आक्रमण कर हस्ती आउ सिंह युद्ध हेले साधारणतः हस्ती पराभूत है सिंह से ये जो तुलना कर दि जाए हस्ती और सिंह यथोपयुक्त होली प्रभुपाद महाराज वन में बाघ और सिंह युद्ध है युद्ध सिंह ही विजयी होती बाघ सिंह हस्ती और सिंह युद्ध है युद्ध सिंहर विजयी है हस्ती विनष्ट तेणु एठी नृसिंहदेव सिंह सदृश हिरण्यकशिपु हस्ती सदृश हस्ती सदृश सिंह उपर आक्रमण कर तुलनाटा ये दिया जाए उपयुक्त तुलना हस्ती विनष्ट सिंह ही विजयी है तेणु हिरण्यकशिपु विनष्ट होगा नृसिंहदेव विजयी है भक्त प्रहलाद सुरक्षित है कथा भक्तवत्सल भगवान भक्त अति प्रिय जहाँ कहते न तथा में प्रियतम आत्मजोनि न शंकर न तो संकर्षण न श्री नैतात्मा तथा होगा भगवान निज कथा उद्धव कहते जेपरी प्रिय प्रिय किए आत्मजोनि ब्रह्मा नुहति शिव ही नुहति बलराम भी नुहति लक्ष्मी भी एति प्रिय नुहति मो आत्मा निजे मोर भी एति प्रिय भक्त प्रिय भगवान तेणु भक्त को सब सुरक्षा भगवान दिखती भक्त ही निर्भीक भगवान से कथा गीतारे कहते कौंतेय प्रति जानी न में भक्त पुरस्कृति अर्जुन को कहले तुम कथा गिंडी में पिटिकी प्रकाश कर दियो मोर भक्तर केतबेले विनाश हुए ना भक्त सुरक्षा भगवान दिया तेणु भक्त निर्भीक भक्त कौन प्रकार परिस्थिति को भर करे जेको परिस्थिति आसो सब परिस्थिति तो कृष्ण ही तो परमेश्वर कृष्ण को इच्छा अनुଯାयी तो होची कृष्ण परम नियंत्रणकारी जहाँ इच्छा वायु होची सूर्य किरण दौरान आलोकता प्रदान कर इंद्र वर्षा कर इच्छा मात्रे केवल इच्छा मात्रे सृष्टि स्थिति प्रक्रिया हो जाए से कृष्ण इच्छा कर
इच्छा धर्म कह इच्छा नुहे इच्छा कृष्ण इच्छा मात्र कृष्ण इच्छे इच्छे नुहे पूरी पूरी प्रमाण तार अच्छी आम बहुत समय कहू बलराम कृष्ण बड़ भाई 5000 वर्ष तले कृष्ण साथ आसते कृष्ण अनुज से अग्रज थे भौणी थे सुभद्रा देवी बलराम इच्छा कले सुभद्रा को दुर्योधन को प्रदान कर प्रकाश कले किंतु कृष्ण किसी कहले मन रखिले ना अर्जुन ही नहीं शेष ताही है बलराम को इच्छा पूर्ति है कृष्ण इच्छा मात्र पूर्ति है तेणु कृष्ण इच्छा मात्र बल आकार इच्छा नहीं बलराम को इच्छा मात्र रोक आकार नहीं कृष्ण इच्छा करते कृष्ण बराबर समस्त सब प्रकार अवस्था भक्त को ही सुरक्षा भक्त विद्वेषी जे तार विनाश ही तेणु भक्त प्रहलाद सुरक्षित हेले असुर पिता हिरण्यकशिपु विनष्ट ही है जो मैंने असुर से भगवान को विश्वास न था निज को भगवान भी भाव अरे मूल भगवान आते भगवान किए अच्छे हाँ से कथा ही कही ये भगवान विष्णु कहते विष्णु ये रूप धरिक आई मत मारे प्लां कर मत गोटे किए मार मो सागर गोटे किए युद्ध कर कथा कही श्लोक पाठ हाँ विश्वास बुझे अविश्वास तेणु जो ये प्रकार विश्वास नास्ति असु विनष्ट ही तेणु जो माने भक्त मानकर अचला कहते अनफ्लिंचिंग फेथ दृढ़ विश्वास था कृष्ण को अवश्य रखिए कृष्ण निश्चित भाव में मत रक्षा करेंगे कृष्ण जे रक्षक पालक आमा कृष्ण बिना रक्षा करता आ के हो ना कृष्ण व्यतीत कई रक्षा करता ना कृष्ण मोर पालक कृष्ण मोर रक्षक कृष्ण मोर रक्षा करता छड़ा ये दृढ़ विश्वास भक्तों ही था और भक्त सुरक्षित ही से विश्वास अनुजाई फल ही मिले ना नहीं कथा किंतु जो मैंने अभक्त असुर से विश्वास नए संशय था सन्देह तेणु से गीता ही कहती संशय आत्मा विनश्य जार संशय अच्छी से विश्व विनष्ट ही हो विनष्ट ही हो से गीतार भगवान कहले संशय सन्देह दूर कर अर्जुन को प्रतीक कर उपदेश संदेह को संशय को मन में स्थान दियो ना संशय साधन पथरे एक बड़ प्रतिबंधक प्रबल कंटक ना कौन कौन स्वयं दास पुणी क्या संशय तुम हो संशय हो क्या विक्रम संशय हो क्या हाँ तुम्हें तो संपूर्ण रूपे शरणागति आश्रम कलो हाँ काय मन वाक्य त्रिदंड धारण करने प्रस्तुत कर कंप्लीट सरेंडर पुणी संशय के नहीं संशय जमा ना से एकाथरे आई किसी ना ठीक है संशय दूर करते संशय कले विनष्ट हो टिके यदि संशय रही टिके कौटी कौ कोणे जब रहीगला ताहले महाभयंकर अवस्था बुझिपाल हाँ तेणु संशय संपूर्ण पेच्छिन्न संपूर्ण शरण हाँ से संशय साधु पथरे एक प्रबल कंटक बुझिपाल से दोदुल्य मान भाव उत्पन्न हो जहाँ संशय अच्छे से स्थिर हो पारे अरे सत्य कौन यहाँ हम हाँ संशय कहीं जात होती हाँ आसला कौन होता
यार सृष्टिटा कोठी गयो हां अरे कोठ आसुच ना हां असत्संग जोग एटा जात সেইতুর সংসার উৎপত্তি হয় বুঝি পারে असत्संग ही श्रद्धाहीनता বা সংসার জনক বুঝি পারে তেণু সংশয় দোদুল্যমানতার জন্মদাতা না কোন কোন সচিন তেণু কেন এ সংশয় এ সংশয় রক্ষা দরকার নাই কৃষ্ণচন্দ্রে করহ আশা বুঝিপার আর কিছু প্লান প্রজেক্ট করা দরকার নাই বাবা সব কৃষ্ণচন্দ্রে ঠিক করে নাই আমার এতিকি দৃঢ় শ্রদ্ধা নথিবা হেতু এই প্রকার সব পাঠ হয়ে যাচ্ছে না কম কোন করিবা কাম তো ছিড়ি নাই কিଏ କରିବ ଏଗୁଡ଼ା କିଏ କରିବ କିଏ ହବ ଟିକେ କାମ ଦାମ ଛିଡ଼େଇବା ତାପରେ ଦେଖିବା ହଠାତ୍ କରିଦେଲେ ହେଇଯିବ ନା ନାଇଁ ଧୀରେ ବିଶ୍ୱାସ ନାହିଁ ଭଗବାନ ଉପରେ କୃଷ୍ଣ ସେ କହିଲେ ଯୋଗକ୍ଷେମ ବାହାମି ଅନନ୍ୟ ଚିନ୍ତନ ମାଂ ଯେ ଜନା ପର୍ଯ୍ୟବାସ୍ତେ ତେଷାଂ ନିତ୍ୟାଭିଯୁକ୍ତାଂ ଯୋଗକ୍ଷେମ ବାହାମି ଏ କଥା ଯିଏ କହିଲେ ଆଉ କ'ଣ କହିଥାନ୍ତେ କିଏ ଅନନ୍ୟ ଭାବରେ ଯିଏ ମୋତେ ଚିନ୍ତା କଲା ମୋ ସହିତ ଯୁକ୍ତ ହେଇଗଲା भजन कला तार जोखिम कम करनी जोटा प्राप्त होती तार संरक्षण दायित्व नहीं गली जरा अप्राप्त अच्छी दबार दायित्व तो नहीं गली आ संशयटा कौट रहीगला आउटा बाक्यटा कौटा रहीगला है हाँ क्या ये संशय क्या why there is so doubt क्या ये संशय ए संशय को स्थान दवा दो उचित नहीं बुझिपारछ हाँ कौन बुझिपारछ जो माने अभय अशोक अमृतर आधार स्थल भगवत पदार बिंदरे आश्रित होइचंती सेमानकर कौन प्रकार परिस्थिति को भय ना भय अछि काई भय भगवत किसी कारण नहीं बुझिपार जदि भय करछ ताले तुमर से पदार बिंदरे संशय रही जाइछ दृढ़ श्रद्धा तुमर नाही से ना तुमर संजय अच्छी से एथि भय कर भय करला किसी कारण नाही बाबा और कौन हाँ घूरी घूरी प्रमाण तो अच्छे ना एत प्रमाण ये दौचे किपरि भक्त प्रहलाद सुरक्षित हेले आउर असुर पिता अति पराक्रमशाली त्रिपुर विजय हिरण्यकशिपु मारी पारले ना पर प्रहलाद महाराज सुरक्षित हेले या से निजे ही विनष्ट खुमर हेले तो हाँ ना गुरु सभा द्रौपदी को जिते विवस्त्र करा दिन करते क्या प्रार्थना कर गुरुजन मान मोहपति तौर रही कई सुरक्षा देले ना शेष को से भगवत पदार बिंदु से जो संपूर्ण रूपे आस्त हो गले कृष्ण तुम्हें रक्षा कर से सुरक्षित है हाँ अति पराक्रम से दुर्योधन तार भाई दुशासन किसी क्षति करी पारले हाँ भय कहीं अफे पुनश्च जे नामे कषण तो आचरण कर कलिजुगे नाम रूपे कृष्ण अवतार कलिजुगे नाम रूपे ही तो कृष्ण अवतार तेणु नाम शरण जी आसि कहीं भय कहीं भय क्या भय तुम क्या संशय तुम स्वयं दास हाँ नहीं भय अच्छी भय भी नहीं सब दूर गला संशय दूर होगा भय भी दूर होगा स्वयं दास देखा बदलगला रूप ना आछे से ना से स्वयं दासे प्रकृत हो गले आउ कौन जे कह सुभाष नायक कड़े गले सुभाष नायक कौन अच्छी से कड़े गलानी ना स्वयं दास सुभाष नायक ना
ମକଦ୍ଦମା କଲେ ସୁବାସ ନାୟକ ନାଁରେ ହବ ନା, ଭୟ କରିବାର କଣ ଯିଏ ଆସିବ ପରୱାନା ଧରିକି ସୁବାସ ନାୟକ ଅଛନ୍ତି, ନା ସୁବାସ ନାୟକ ନାହାନ୍ତି, ତ ଏତେ କେହି ସୁବାସ ନାୟକ ନାହାନ୍ତି, ଭଲ ପରୱାନା ପୋଡ଼ିଯିବ, କି ହବ ଭୟ କିଆ ଭୟ କରୁଛ ନା ଠିକ ହେଇଗଲେ ସେ ତ ପ୍ରକୃତ କେନ୍ଦ୍ର ଖବର କୃଷ୍ଣ ନିଶ୍ଚୟ ସୁରକ୍ଷା ଦେବେ, ଦେଇଛନ୍ତି ନ ଦେବେ ବା କାହିଁକି ଅନେକ ଏପରି ଭୟ କରୁଛନ୍ତି ଆମ ସେମାନେ କୃଷ୍ଣଙ୍କ ଉପରେ ବା ନାମ ଉପରେ ପୂର୍ଣ୍ଣ ବିଶ୍ୱାସ ନାହିଁ। ଅବଳା ଦୁର୍ବଳା ନାରୀ ଜାତି ଅଛନ୍ତି, ଆମେ ତ ନାରୀ ଜାତି, ଆମେ ତ ଅବଳା, ଆମେ ତ ଦୁର୍ବଳା, ବହୁ ବିପଦ ଆମର ଅଛି, ଆଉ କଣ କହିବା। ରାତି ଅଧରେ ସେଦିନ ଧାଇ ଆସୁଛି ସେ କୋଉ ଜମି ବାଡ଼ି କିଣିବ ବୋଲି, ଆଉ ଜାଣିକି ଆସିଲା ବେଳକୁ ମହାରାଜ ବହୁ ବେଳ ହେଇଗଲା, କଣ କେହି ନାହାନ୍ତି ଶାନ୍ତିରେ, ଡର ମାରୁଛି ଆସିବେ ରାତି ଅଧରେ ଯାଇ ଆସିବୁ ଡର ମାରିଲା ନାହିଁ, ଆଉ ଦିନରେ ଆସିବାକୁ ଡର ମାରୁଛି କାହିଁକି ନାମ ଉପରେ ବିଶ୍ୱାସ ନାହିଁ ନା। ହରେ କୃଷ୍ଣ ହରେ କୃଷ୍ଣ କୃଷ୍ଣ ହରେ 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 ନାମ କୁ ଆଶ୍ରୟ କରୁছে ভয় কি ভয় ବିଶ୍ୱାସ ନାହିଁ ନାମ ଉପରେ, ସେଥିପାଇଁ ପ୍ରତିକ୍ଷଣ ମୁହୂର୍ତ୍ତ ମରୁଛି ଲୋକ। এই କଥା କହୁଛି ଲାଜ ମାରୁନାହିଁ, ଆଉ ଆମେ ମୁଁ ଲାଜରେ ମୁହଁ ପୁରେଇ ଦଉଛୁ, ଛାଡ଼ କଣ କହିବା। ଏଇ ବାଗିଆ ପ୍ରାୟ ଆସିଛନ୍ତି ମୋ ପାଖକୁ, ଆଉ ଆମେ ତ ଲାଜ ମାରୁଛୁ, ତାଙ୍କୁ ହିଁ ଲାଜ ଆଉ କି ଆମେ ନିଜକୁ ଅଧିକାର ବିଚାରେ ଏଇ କଥାଇ କହୁଛନ୍ତି ପୁଣି ହରିନାମ ଆଶ୍ରୟ କରି ପୁଣି ଭୟ ଅଛି ଆମର, ନିର୍ଭୀକ ହେଇପାରୁନାହାନ୍ତି, ସଂଶୟ ଶୂନ୍ୟ ହେଇପାରୁନାହାନ୍ତି, ଆଉ କେବେ ହବ, ଆଉ କେମିତି ମୋର ବିନାଶ ନିଶ୍ଚୟ ହବ ନ ହବ କଣ ବୁଝିପାର। ସେଇଥିପାଇଁ ସତ୍ସଙ୍ଗ ଆଉ ଅସତ୍ସଙ୍ଗ ଏ ଦୁଇଟି ମୂଳ ଭେଦ ଅଛି, ବୁଝିପାରୁଛ କଣ ଭେଦଟା? ଭେଦଟା କଣ? ଦାସ ସତ୍ସଙ୍ଗ ଆଉ ଅସତ୍ସଙ୍ଗ ମଧ୍ୟରେ ଦୁଇଟି ମୂଳ ଭେଦ ଅଛି। ସେ ଭେଦଟା କଣ? କଣ? କିଏ ଅନୁକୂଳ କିଏ ପ୍ରତିକୂଳ, ତାଇ ତ କଥା ସାଧୁସଙ୍ଗ କଲେଇ ତ ନାହିଁ, ଆମର ବିଶ୍ୱାସ ହବ ତ ଚିନ୍ତା ହବ, କିନ୍ତୁ ତା କଥା ନୁହେଁ। ଆଉ ଗୋଟେ ପଏଣ୍ଟ ଅଛି, ବୁଝିପାରୁଛ ଅସତ୍ସଙ୍ଗ ସର୍ବଦା ତାହାର ବନ୍ଧୁବର୍ଗଙ୍କୁ ଆଧ୍ୟକ୍ଷିକ ହେବା ନିମିତ୍ତ ପ୍ରରୋଚନା ଦେଇଥାଏ। ଆଧ୍ୟକ୍ଷିକ କଥାଟା କଣ ବୁଝିପାରୁଛ? ମୁଁ ନିଜେ ବୁଝିବି, ଦେଖିବି, ଜାଣିବି, ଠିକଣା କରିବି, ମୋ ମନ ପାଇବ ତ କରିବି, ଏଇଟା ଆଧ୍ୟକ୍ଷିକତା, ଏଇଟା ହଉଛି ଆଧ୍ୟକ୍ଷିକତା, ବୁଝିପାରିଲ? ତାକୁ ହିଁ କହନ୍ତି ଆଧ୍ୟକ୍ଷିକ। ତେଣୁ ଅସତ୍ସଙ୍ଗ ସର୍ବଦା ତାର ବନ୍ଧୁବର୍ଗଙ୍କ ଆଧ୍ୟକ୍ଷିକ ନିମିତ୍ତ ପ୍ରରୋଚନା ଦେଇଥାଏ, କିନ୍ତୁ ସତ୍ସଙ୍ଗ ସର୍ବଦା ତାର ବନ୍ଧୁବର୍ଗଙ୍କୁ ଏହି ଉପଦେଶ ପ୍ରଦାନ କରେ, ଶ୍ରଦ୍ଧାବାନ ଲଭତେ ଜ୍ଞାନ न प्राकृत इह भक्त जनस्य पश्ये न मर्त्य बुद्ध्या सुने आचार्य मन विजान्य न मर्त्य बुद्ध्या सुये कर्म बंधनम जन्म वैष्णवांश न विद्यते। वैष्णवंकर कर्म बंधन नहीं बा जन्म मृत्यु नहीं। असत्संग जे केवल परस्त्री गमन डकायती चोरी प्रभृति पाप कार्य शिक्षा देखे नुहे। महाप्रभु असत्संगर गोटे संज्ञा प्रदान कर दुस्संग कहिए कईतव आत्मवंचना कृष्ण कृष्ण भक्ति बिना अन्य काम। डेफिनेशन संज्ञा कृष्ण कृष्ण भक्ति बिना अन्य कामना हेले दुस्संग कृष्ण अभक्ति हरि गुरु पाद पद्मर प्रीति व्यतीत अन्याभ्यास ही दुस्संग। अन्याभ्यास ही दुस्संग।
पुण्य कामना मध्य एकटी दुसंग पुण्य कामना पाप में किसी भक्ति को करे नहीं जैमिनी कुमारी भक्त प्रवृत्ति विचार अनुध्यान करने हिंदू दुसंग महावीर परशुराम सिद्धार्थंकर वैयाग्र आदर्श जो पापर कौन लेस नहीं अनुकरण करने शंकराचार्य अनुगत परिचर्या कांक्षी व्यक्ति मान विचार तद्वारा जीवन सर्वनाश हो गोटे कथा कहले आध्यात्मिकता को दुसंग बोले कहा जाए आध्यात्मिकता पिता को पिता माता को माता कहबार संशय आत्मा प्रति पदे पदे ही संशय कौन बोलते आप रही जाइए बाकी हाँ नहीं सबसे सही ना पिठा पिठा खाई किस से बाकी बाकी किसी रोजगार नहीं जाओ चल तो भक्ति पिठा पଣା करो खा पियो जाओ आनंद रे जाओ बैठ बिताई देते हो बोल आई जाओ का तरह से सही की मां की ना तो छोड़ खा जा रहा नहीं और ठीक है हम सब बोल दिया तुम नानी ओ तुम नानी को बोल दिया नाना ये फरम और मन गला से का परे ना ये दुनिया अभी बाकी रखना से हो जाए सुनते हो तेणु पृथ्वी अन्याभिलाषी संप्रदाय कर्मी ज्ञानी योगी तपस्वी संप्रदाय मिठा भक्त संप्रदाय मान समस्ते महाप्रभु को विचार है दुसंग कहीं ना संशय आत्मा समस्ते संशय बाह्य विचार देखा जाए कर्मी कर्म प्रति ज्ञानी निर्भेद ज्ञान प्रति योगी हठयोग राजयोग प्रति तपस्वी तपस्या प्रति मिठा भक्त प्रति भक्तिर अभिनय प्रति केते परिमाण दृढ़ विश्वास थाइपारे सेमानकर अंतर खोजी देखिले देखा जाए सेमान जे गीतार सर्व बृहत्तम उपदेश सर्वधर्मान परित्यज्य मामेकं शरणं व्रज ई उपदेश प्रति शरणापत्ति प्रति संशयात्मा सेमानक विचारे अधक्षद अप्राकृत शब्द काल्पनिक अटोप्यांश भगवत भक्तर जन्म नहीं सेमानकर कर्मबंधन नहीं सेमानकर व्यवहार दुख मध्य परमानंद सुख से जातिर अंतर्गत नुहति कर्म फलर भोक्ता नुहति से प्राकृत नुहति तांकर देह चिदानंदमय महाप्रसाद साधारण डाली भात नुहे तुलसी साधारण वृक्ष नुहे भक्त पददल साधारण जल नुहे सारा नाम साधारण पथर नुहे नाम ब्रह्म आविधानिक शब्द नुहे गुरु वैष्णव मनुष्य नुहे गोविंद तांकर श्री विग्रह प्राकृत इंद्रकाद्य वस्तु नुहे कर्मी ज्ञानी जोगी तपस्वी निशाभक्तर ये बात प्रस्तुत करके चेहरे विश्वास होता है भक्त नहेले अर्थात गुरु वैष्णव भृत्य नहेले गुरु वैष्णव दंड स्वीकार न कले ये संशय अन्य कौन सी उपाय दूर ही संशय आत्मा गुरु वैष्णव ठारे संध्या नहीं था एपरी कले क्या अवतार संदेह दूर करी तो क्या करी हाँ यही करता है यही करता भगवान जीव को ये संशय सागर उद्धार करने निमित्त तांकर निज जन को गुरु वैष्णव रूप में प्रेरण कर संशयात्मा सेमान प्रति संदेह किए हम किए हम हाँ अरे स्वयं दास आज किए हम अब नाशे समय दरकार ग्रांड करना आगे नाशे समय प्लीज ग्रांड वन मंथ लेट मी फिनिश माय लाइफ व्हाई नाउ कैन वी क्या नो ये संसार
ସନ୍ଦେହାତ୍ମା ପୃଥିବୀରେ ସାଧୁ ଖୋଜି ପାଏ। Is there any sadhu? Huh? Who is sadhu there? Nobody is sadhu. I cannot find any sadhu. With sandhyatma, with doubt bhakti, cannot get sadhu in the whole world. Understand? Searching, searching whole world, cannot find sadhu. Yes, it is a fact. Sadhu is not so cheap. It's very rare. Sadhu is rare. Durlabha something. But sadhu is there. Huh? If there will be no sun and moon, can the activities here go on in this world? No. Similarly, if there will be no sadhu and guru, activities of Krishna sansar cannot go on. There must be sadhu. So Bujla, Sundar says, ସନ୍ଦେହାତ୍ମା ପୃଥିବୀରେ ସାଧୁ ଖୋଜି ପାଏନି। ଜଗତରେ ସାଧୁ ଦୁର୍ଲଭ ସତ୍ୟ, କିନ୍ତୁ ଚନ୍ଦ୍ର ସୂର୍ଯ୍ୟ ନଥିଲେ ଯେପରି ଜଗତଚକ୍ର ଚଳିପାରିବ ନା, ଠିକ୍ ସେପରି ସାଧୁଗୁରୁ ନଥିଲେ କୃଷ୍ଣ ସଂସାର ଚଳିପାରିବ ନା। ପ୍ରତି ଯୁଗରେ କୃଷ୍ଣ ଏ ଜଗତକୁ ସୁଦୁର୍ଲଭ ବୈକୁଣ୍ଠ ପ୍ରିୟ ଦର୍ଶନ ସାଧୁମାନଙ୍କୁ ପ୍ରେରଣ କରୁଛନ୍ତି, ଲୋକମଙ୍ଗଳ ବିଧାନ କରୁଛନ୍ତି। ସଂସାର ସେ ସବୁ ସାଧୁଗୁରୁଙ୍କୁ ଦେଖିକରି ସୁଦ୍ଧା ଦେଖି ସେମାନଙ୍କର ସନ୍ଧାନ ପାଇ ସୁଦ୍ଧା ସେମାନଙ୍କ ପ୍ରତି ସନ୍ଦିଗ୍ଧ ଚିତ୍ତ ହେଇଥାଏ। ବୁଝିପାରୁଛ? ସେଥିପାଇଁ ଭଗବାନ କୃଷ୍ଣ ଗୀତାରେ ଅର୍ଜୁନ କହିଲେ ଅଜ୍ଞଶ୍ଚ ସୁଧାନଶ୍ଚ ସଂଶୟାତ୍ମା ନାୟଂ ଲୋକସ୍ତି ନା ପରମ ସୁଖଂ ସଂଶୟାତ୍ମନ। ଅଜ୍ଞ ସୁଧାନ ସଂଶୟାତ୍ମା ପୁରୁଷର ମଙ୍ଗଳ କେବେ ହେଲେ ହବ ନା। ସଂସାର ଇହଲୋକ ପରଲୋକ ସୁଖ ଲାଭ, ଯେହେତୁ ସଂସାର ରୂପ ଦୁଃଖ ହିଁ ସେମାନଙ୍କର ଶାନ୍ତି ବିନାଶ। ସେଥିପାଇଁ ସଂଶୟ କରିବା କିଛି ଦରକାର ନାହିଁ। ସଂସାରଟାକୁ ଦୂର କର, ବିନାଶ କର। କୃଷ୍ଣ ପଦାର ବିନ୍ଦରେ ନିସନ୍ଦିଗ୍ଧ ଭାବରେ, ବିଶେଷ କରି କଳିଯୁଗରେ ତାଙ୍କର ନାମ ଉପରେ, ତାଙ୍କ ନାମରେ ଶରଣ ନେବା। ହରେ କୃଷ୍ଣ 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 ହରେ ହରେ, ହରେ ରାମ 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 ହରେ। Accept God's holy name. Undoubted, don't cherish undoubted. See, holy name will do everything for you. Understand? It will do everything. It will give you everything. Because it's none different from the Supreme Lord. Ahinnatam Nama. No. There is no difference between the name of Krishna and Krishna's Lord. Yes, ତେଣୁ କିଏ ସାଧୁ କିଏ ଗୁରୁ ଏଇଟା ଆଗ ଜାଣିବା ହିଁ ଦରକାର। ଜାଣିକି ଯେହେତୁ ତାଙ୍କର ପଦାରବିନ୍ଦରେ ଆସିତ ହବ, ଶିଷ୍ୟ ଦେହ ସାଧିମାନଙ୍କୁ ଆମ ପ୍ରପନ୍ନ, ମୁଁ ଶିଷ୍ୟ ହେଲି, ଆପଣଙ୍କ ଶାସନାଧୀନ ହେଲି, ପ୍ରପନ୍ନ ହେଲି, ଆମ ପଦାରବିନ୍ଦରେ ଆସିତ ହେଲି ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପେ, ଆପଣ ନିବେଦନ କଲି, ମୋତେ ଆପଣ ସତ ଉପଦେଶ ଦିଅନ୍ତୁ। ସାଧୁ ସତ ଶିଷ୍ୟ ଶୋଧନ କରନ୍ତୁ, ତତ୍ତ୍ୱ ଉପଦେଶ ଦିଅନ୍ତୁ, ତାହେଲେ ଗୁରୁଦେବ କାମ କରିବେ, ଶୋଧନ କରିବେ, ତତ୍ତ୍ୱ ଉପଦେଶ ଦେବେ। ଯେଉଁ ତତ୍ତ୍ୱ ଉପଦେଶ ଦେବେ ସେ ବାକ୍ୟରେ ପୂର୍ଣ୍ଣ ବିଶ୍ୱାସ ସ୍ଥାପନ କରିବା ଉଚିତ। ଗୁରୁମୁଖ ପଦ ବାକ୍ୟ ଚିତ୍ତରେ କରି ଆଉ ନ କରିବ ମନେ ଆଶା, ଏ କଥାଟା ଅଛି। ଗୁରୁମୁଖରୁ ଏଇଟା ବାହାରିଛି, ଆଉ ଅନ୍ୟ ଡେଲିଭରେସନ୍ ସେଥିରେ ଯୋଡ଼ିବା କିଛି ଦରକାର ନାହିଁ। ବୁଝିପାରୁଛ? ଏଇଟାଇ ତ କଥା। ଆଉ ବୁଝିବ କଣ? ଜୀବନଟା କଣ କି? ବାସ୍ତବ ଜୀବନ କହିଲେ ମାଇକ ଜୀବନ। ବୁଝିପାରିଲ? ଇଲ୍ୟୁସରି, it is illusory. Nothing else, it is illusory. Illusion means which is not. Maya, not this. That is illusion. Then, now what is ବାସ୍ତବ ଜୀବନ? ତୁମର ଏପରି କୌଣସି ପ୍ରଶ୍ନ ନାହିଁ ଯାହା ଅର୍ଜୁନ ନ ପଚାରିଛନ୍ତି, ଆଉ ସବୁ ଉତ୍ତର ଭଗବାନଙ୍କ ମୁହଁରୁ ଆଦାୟ କରିଦେଇଛନ୍ତି ସେ। ବୁଝିପାର? ତେଣୁ ସମସ୍ତେ ତାକୁ ବିଶ୍ୱାସ କରିବା ଉଚିତ, କାରଣ ସ୍ୱୟଂ ଭଗବାନ ହିଁ ଉତ୍ତର ଦେଇଛନ୍ତି। ତେଣୁ ଏଥିରେ ଅବିଶ୍ୱାସ ସ୍ଥାପନ କରିବାର କିଛି କଥା ନାହିଁ।
ବୁଝିପାରୁଛ ସେଇଥିପାଇଁ କହିଛି ପ୍ରଶ୍ନ କରିବା ହିଁ ଦରକାର ମୋ ସନ୍ଦେହ ଅଛି ତ ପଚାର ଏବଂ ସନ୍ଦେହଟା ଦୂର କର ତ ସେ କେତେ ବର୍ଷ ଆସିଥିଲେ ସେ ମୁସଲମାନ ମାନେ କ'ଣ ଆଜି ଅଛନ୍ତି ସେ ତ ମରି ଉଡ଼ି କୁଆଡ଼େ ଗଲେଣି ସେ କଥା ଛାଡ଼ କହୁଛନ୍ତି କୃଷ୍ଣ ଆସିଲା ତ କୃଷ୍ଣ ମରିଗଲା ଆଉ ଜରା ସବର ସରମାଇଲା ମରିଗଲା ଆଉ କୃଷ୍ଣ ଅଛନ୍ତି ନା ଏଇଟା କଥା କହୁଛନ୍ତି ଏଇଟା ଆଧ୍ୟାତ୍ମିକ କଥା କିନ୍ତୁ ବୈଷ୍ଣବ ମରେ ନା ବୈଷ୍ଣବ ତା ବାଣୀରେ ବଞ୍ଚି ରହେ ଏ କଥା ଅଛି ଆମ ପ୍ରଭୁପାଦଜୀ ମହାରାଜ ବର୍ତ୍ତମାନ ନାହାନ୍ତି ସେ ଏ ଜଗତକୁ ଗଲେଣି ନିତ୍ୟ ଲୀଳାରେ ପ୍ରବିଷ୍ଟ ହେଇଗଲେଣି କିନ୍ତୁ ସେ ନାହାନ୍ତି ବୋଲି ଆମେ କହିବା ସେ ତ ଅଛନ୍ତି ତାଙ୍କର ବାଣୀ ରୂପରେ ସେ ଅଛନ୍ତି ବାଣୀ ରୂପ ବକ୍ତି ରୂପ ଦୁଇଟା ରୂପ ଅଛି ବୁଝିପାରୁଛ ସେଇ ଅର୍ଥରେ କୁହାଯାଏ ତାଙ୍କର ବିନାଶ ନାହିଁ ଭକ୍ତମାନଙ୍କର ବିନାଶ ହେଇଯାଏ ମାନେ ସେମାନେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ନିର୍ଲୋପ ହେଇଯାନ୍ତି ତାଙ୍କ ସେମାନଙ୍କ କିଛି ନାମ ରୂପ କିଛି ରହେ ନାହିଁ କି ଆଉ ତାଙ୍କର ନାମ ରୂପ କଥା କିଛି ରହେ ନା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ବିନଷ୍ଟ ହେଇଗଲେ ଆତ୍ମାର କ'ଣ ବିନାଶ ହୁଏ ନା ସେ ଅଭକ୍ତ ଯିଏ କ'ଣ ଆତ୍ମା ବୋଲି ଭାବେ କି ସେ ଭାବେ ମୋ ଦେହଟା ହିରଣ୍ୟକଶିପୁକୁ ବିନାଶ କରିବା ଦରକାର ମୁଁ କହିଛି ନହେଲେ ତ କୁଆ ହାତରେ କୋଉଠି ମରିଥାନ୍ତା ମହିଷାସୁରଟା ଦୁର୍ଗା ହାତରେ ମରିଗଲା କୋଉଟା ହେଲା ଭଗବାନ ଯଦି କାହାକୁ ମାରିଲେ ତାର ତ ବଡ଼ ମଙ୍ଗଳ ହେଲା ହରିଣା ହାତ ଭଗବାନ ହାତରେ ଗଲା ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ସେତେବେଳେ ହେଲା ଭକ୍ତ ହେଲା ସେବେଳେ ସବୁବେଳେ କ'ଣ ରହିବ କି ସେ ନିଶ୍ଚୟ ସଂସାରକୁ ବିଦାୟ ନବଇ କିନ୍ତୁ ସେ ଜୀବ ବୈକୁଣ୍ଠକୁ ବା ଅବଧାନ ବା ତାର ଯୋଉ ବାଣୀ ଦେଇଯାଇଥିବ ସେ ଉପରେ ଏଠି ମଧ୍ୟ ବିଦ୍ୟମାନ ରହିଯାଇଛି ଏହି ହିସାବରେ ତାର ମୃତ୍ୟୁ ନାହିଁ ବୋଲି ଭକ୍ତ ବିନାଶ ଆଉ ଭକ୍ତର ବିନାଶ ଏଇଟା ଫିଲୋସଫିକାଲ ସ୍ପିକିଂ ତତ୍ତ୍ୱ ବୁଝିପାରିଲେ ସୂର୍ଯ୍ୟ ଯେତେବେଳେ ସୂର୍ଯ୍ୟ କିରଣ ରହିବା ଅନ୍ଧାର ରହିବ ଅନ୍ଧାର ପଳେଇବା ସେମିତି କୃଷ୍ଣ ଯେତେବେଳେ ସୂର୍ଯ୍ୟ ସମ ମାୟାର ଅନ୍ଧକାର ସମୟ ହେଲା ରହିବ କେମିତି